पड़ेगी तुम्हें दिल लगी भूल जाने पड़ेगी मोहब्बत की राहों में आकर तो देखो तुम्हें दिल लगी भूल जाने पड़ेगी मोहब्बत की राहों में आकर तो देखो। नमस्कार, दैनिक सवेरा देखने वाले सारे दर्शकों का एक बार पतिया मता स्वागत है। दोस्तों अज की जी है स्टोरी थोड़े सामने दसन जा करते हैं। ये स्टोरी है एक मड़ीन ग्रां का रौहने वाला एक मुंडा जिंदा की नाम है थोड़ा रोशन। हाँ रोशन है जेह्ड़े कि बड़े शैल गाने गाते हैं। आओ अज थोड़ी इंदे कन्नै मलाटी कराने ते पुछने आने कि इन्हें कियां शौक पेआ और जेह्ड़े गाने गाते हैं ते गाने दे कन्नै कन्नै और की कम्म करदे जी। सर सुनाइए पहला सारे कोला साढ़ा सवाल ये होगा कि तुसें जेह्ड़ा गाने का शौक जेह्ड़ा कियां पेआ? बचपन कोला शौक बचपन च घर च कोई गांदा हा? घर च पापा मेरे गांदे कित्थे गांदे? मतलब वो कार्यक्रम करते सी अपने जागरण वगैरह महफिल वगैरह गांदे उस तो बाद शौक पे आ गया। तो मतलब कि जिसलै डैडी होर जंदे थे उन्हें दिक्खी हाँ जी ते स्टार्ट कुत्थों कीता? स्टार्ट बचपन चो स्टार्ट किया जी। बचपन तो स्टार्ट किया डैडी दिक्खी ते मतलब हून जिसलै तुस गाने गाने केह्ड़ी जगह गाने गाने होन्ने? मतलब सारे जगह कोई प्लेटफार्म नहीं थोया थुहानूं कोई ऐसा कोई बड्डा केह् दिखदे हो जम्मू कश्मीर बिच जेह्ड़े प्लेटफार्म है ओह् सारे अपना कटरा जेह्ड़ी एडिशन होंदे उत्थे भी एडिशन उत्थे भी ठीक है। ते एह् है मड़ीन दे रौहने आह्ले जेह्ड़े गाने बड़े शैल गांदे न। उं'दे इंदे कोल इक पैह्ले गाना सुन लैन्ने आं। कोई गाना सनाओ जेह्ड़ा थुहानूं बड़ा पसंद होऐ। तुम्हें दिल लगी भूल जाने पड़ेगी तुम्हें दिल लगी भूल जाने पड़ेगी मोहब्बत की राहों में आकर तो देखो तुम्हें दिल लगी भूल जाने पड़ेगी मोहब्बत की राहों में आकर तो देखो तड़पने पे मेरे ना फिर तुम हंसोगे कभी दिल किसी से लगा कर तो देखो। बड़ा गै शैल जेह्ड़ा इ'नें गाना गाया तुसें भी सुनेआ होना किन्ना शैल आवाज़ है इंदी ते जेह्ड़े कि जागरण बिच जेह्ड़े ने गांदे ने ते कन्नै कन्नै जागरण दे कन्नै कन्नै होर केह् करदे? बस यही स्कूल की गड्डी घर बिच कौन कौन? तीन ब्रदर असें दो सिस्टर। केह् करदे न? मतलब मजदूरी करदे ने। मजदूरी करदे ते केह् लगदा जि'यां कि थोड़ी इन्नी शैल आवाज़ है क्या टैलेंट जम्मू कश्मीर बिच टैलेंट की कोई नहीं कोई सपोर्ट नहीं कोई सपोर्ट नहीं है कि मतलब केह् अपील करदे हो टैलेंट? अपील यही करदे कि हाँ पिछे रह करने सी सपोर्ट करना सपोर्ट करना ते रोशन होर जेह्ड़े ने एह् तुहानूं दस्से हैं कि इंदा साफ तौर पर आखना है कि जेह्ड़ा एह् साढ़े जम्मू कश्मीर दा टैलेंट है टैलेंट हर बच्चे बिच है लेकिन किते ना किते प्लेटफार्म जेह्ड़ा ओह् हैनी लभदा ते किते ना किते रिक्वेस्ट भी करा करदे ने एडमिनिस्ट्रेशन अग्गें भी कि जेह्ड़े प्लेटफार्म जेह्ड़ा है कोई ना कोई इंदे आस्तै दित्ता जाए और इंदी आवाज़ बड़ी शैल है। चलो एक गाना होर इंदे कोला सुनने आं। भक्ति गीत सुनाओ। गाती तू ना करे ता ते होर करे केड़ा ते मेरियां सबे जरूरतां पूरियां नूं लोकी तकदे ऐ पुगुना मेरे ते मैं तकदा रह मैं तां तेरियां मेरा किसे ना पुछया हाल मां मैनू ला चरना दे नाल मां मेरा किसे ना पुछया मां तेरे दरबार दी उच्ची निराली शान है तेरा जो भी हो गया तू रखिया उसदा मान है वो कदी आया ना मेरा। ਇਹ ਮੜੀਨ ਦੇ ਰੌਣੇ वाले रोशन जेह्ड़े कि किन्ने शैल देखो इंदी आवाज़ है और किन्ने शैल गाने गांदे हैं। इ'यां गै केई सारा टैलेंट जेह्ड़ा है साढ़े इलाके जेह्ड़ा छुपे दा। फिलहाल असें इंदी आवाज़ सुनी सानूं बड़ा शैल लग्गेआ। वीडियो गी जिन्ना होग उन्ना शेयर करेओ। दिखदे रहो दैनिक सवेरा।